इराकी इराकी नो दस तो यार हो खाली सुनो यार नवा यार हां कितने थोड़ा दुबई मैं तो हुन साला जो पाकिस्तानी टाइम पे मेरे को जो चलता ही पाकिस्तान है हुन बाकी सवा यार सवा यार
الله. الان میام بیارم اسم شما بود شو آشان 46 شما 44 به آره با اونو بکنم چیز وقت مجال به شما جامعه